मुझे कुछ नहीं दिख रहा है माँ, मुझे सब कुछ दिख रहा है माँ। अब इतना क्लियर है दुनिया। सीजी के पारस। सुबह सुबह मैं आ चुके हूँ कूलर के फैक्ट्री में। ये हरे कलर वाला शीट, ये हरे मोड़े के मशीन, ये हरे कूलर के साइड पैनल जेमा खस डाले जात हे। पूरा भराए के बाद ए भैया ओमा लगात हे जाली, ताकि खस ह बाहर मत निकले। अउ कूलर के बॉडी तैयार होए के बाद कुछ ऐसे दिखथे, जेमे मोटर लगा के सेल करे जाथे। संझा के बेरा देवी जी ला मैं लेके आहों चश्मा के दुकान में, काबर कि देवी जी के चश्मा के नंबर बढ़ गे हे। बहुत पहली जो है चश्मा लगे रहिस हे, लेकिन देवी जी कभी कभार पहनत रहिस हे, उतना ज्यादा प्रॉब्लम नहीं रहिस हे, लेकिन अभी अभी चश्मा के नंबर बढ़ चुके हे। तो सबसे पहली कंप्यूटराइज्ड तरीका से चेक करिस हे, ओकर बाद आंख में अलग अलग तरह के ग्लास ला लगाइस हे, ओकर बाद फिर स्क्रीन में पहली बड़े अक्षर, फिर छोटे, फिर छोटे, ऐसे कर करके चेक करत गिस हे। तो पहली चश्मा के नंबर रहिस हे 0.5, लेकिन अभी होगे 1.5। यही चश्मा से सबके नंबर पता करे जाथे। अब बारी है फ्रेम सेलेक्ट करे के, तो देवी जी ह अपन मनपसंद से फ्रेम सेलेक्ट करत हे, अलग-अलग पहिन पहिन के देखत जावत हे। देवी जी बोलिस कि मोला ऐसे चश्मा चाहिए जेकर से नाक में निशान मत पड़े, तो दुकान वाला वैसने वाला ही चश्मा देखाइस हे। ये अपनी दीदी जैसे दिख रहे हैं। यहाँ पे हमन ला हमर सब्सक्राइबर मन भी मिल गे, जो कि थोड़ा शर्मात रहिस हे। स्माइल करो थोड़ा उधर देख के। वैसे मोला ये फ्रेम सबसे बढ़िया लगत रहिस हे, पानी कलर टाइप के। अब बारी है ग्लास सेलेक्ट करे के, तो अलग-अलग तरह के यहाँ पे ग्लास दिखाइस हे हमन ला। सबसे पहले तो ये नॉर्मल ग्लास हरे, जेमा ब्लू लाइट भी आर पार हो जथे, और ये दूसरा ग्लास हरे जो ब्लू लाइट ला फिल्टर कर देथे, मतलब ओ पार जावन नहीं दे। अगर बहुत ज्यादा मोबाइल में या कंप्यूटर में काम रथे तो ये वाला ग्लास ला उपयोग करे जाथे। जैसे कि आप मन डेमो में देख सकते हो, एक में ब्लू लाइट आर पार होवत हे, दूसरा में नहीं होवत हे। तो जो ब्लू लाइट ला फिल्टर वाला ग्लास रथे, ओला उपयोग करे से आंख ला कम नुकसान पहुंचथे, ऐसे कंपनी वाला मन के कहना है। आप मन ला का लगथे, कमेंट करके बताओ। नॉर्मल ग्लास में 750 रुपया में चश्मा बन जही और ब्लू लाइट फिल्टर वाले में 1150 रुपया में। तो देवी जी ह 1150 रुपया वाला ला सेलेक्ट कर लिस हे। ओकर बाद देवी जी किहिस हे कि चलो मुझे मोमोज खिलाओ, तो फिर मैं आ गया देवी जी ला लेके मोमोज ठेला में। एक बार हम लोग आए थे बंद। बहुत बार आते हैं नहीं, वो एक्चुअली लेट हो जाता है इसलिए। नहीं, नहीं, दिन में आते हैं। अरे वो कुछ का, वो हनुमान जन्मोत्सव था उस दिन। उस दिन छुट्टी में थे। हाँ। 20 के छह आथे, लेकिन मोर में आगे हे सात। तो देवी जी कहाथे कि मोर में काबर कम हे, त मैं केहेंव ओमा मैं का कर सकत हूँ। फिर देवी जी मस्त मजा से खाए लग गे। गरम रहिस हे त धीरे धीरे खावत रहिस हे। दूसरा दिन देखो देवी जी के चश्मा बन के आ चुके हे, चलो खोल के देखा जाए। ये देखो। नवा चश्मा आ गे। हल्का ब्लू और ट्रांसपेरेंट में है, बहुत ही प्यारा लगत हे। मुझे कुछ नहीं दिख रहा है माँ, मुझे सब कुछ दिख रहा है माँ। अब इतना क्लियर है दुनिया, इतना सुंदर है, सब कुछ दिख रहा है। लेकिन ना ऐसा लग रहा है कि छोटा होके पास आ रहा है। हाँ? छोटा होके ना ज्यादा पास आ रहा है। ऐसे, इतना भी छोटा नहीं है, लेकिन ना एकदम बारीक चीजें। वो देखो, वो सूरज जो है ना, हाँ। कितना सुंदर है एकदम। ऐसा लग रहा है, अब पता चला दद्दू कैसे दिखता है। दद्दू को इतना दिखता है, ऐसे दिखता है। मतलब ना, आंखें थोड़ी रिलैक्स लग रही है। पहले ऐसा लगता था कि जोर पड़ रहा है कुछ देखने में, अब बहुत रिलैक्स लग रहा है, अच्छा लग रहा है। ऐसे कहते हो ना, कुछ नहीं दिख रहा, ठीक है, जैसे सब दिख रहा है, उतना बारीक यहाँ तक अच्छा लग रहा है। शाम के समय फिर से आ चुके हूँ कूलर फैक्ट्री में। एक ठो कूलर बॉडी लेके जाना रहिस हे, कस्टमर ला रेडी करके देना रहिस हे, लेकिन जब आएंव मैं लेगे बर तो रेडी नहीं रहिस हे, तो फटाफट मोर सामने में रेडी करिस हे, जेला आप मन ह देखत हो। साइड पैनल के काम ह बचे रहिस हे, तो ओमा खस डालिस हे, फिर जाली लगाइस हे और फिर हो गे। तीन पैनल रथे तो तीनों ला रेडी करके बिट्टू ह लेगत हे। ओकर बाद बॉडी ला लेके आ गेंव मैं ह दुकान में। अब चलो घर। रात के बेरा के नजारा दिखात हंव आप मन ला मैं ह। रुद्राक्ष संग एमन कैसे खेलत हे देखो। एकर मन के लैंग्वेज समझ नहीं आए एकर। बस बच्चा, बस, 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 बस। मजा आ रहा है मारने में। ना मुन्ना, ना, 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 ना। आप जितना परेशान होगे उतना पीटेगा। Man will be man. जय श्री राम बोलो, जय श्री राम बोलो। जय श्री राम बोल दे बच्चा। जय श्री राम बोलो। जय श्री राम। जय। जय श्री राम। जय। जय श्री राम। बोलो। जय श्री राम। वो देख कैसे कर रहा है। जय श्री राम। जय। जय श्री राम। ओम, ओम। दूसरा दिन दुकान में आ चुके हों, चलो कूलर बनाया जाए। देख सकते हो ये हरे बॉडी, ये हरे ब्लेड और ये हरे मोटर और ये हरे ओकर सपोर्टिंग आर्म और ये हरे नट बोल्ट और ये हरे स्विच बोर्ड और ये हरे मैं, मतलब सीजी के पारस। अब सीजी के पारस जो है सबको जो है जोड़त हे, ओकर बाद यहाँ पे ड्रिल करत हे। देखो नट मस्त कैसे लहराते हुए नीचे जावत हे। ओकर बाद यहाँ पे नट बोल्ट ला लगा देंव मोटर ला टाइट करे बर, ओकर बाद मोटर ला टाइट कर देंव। लेकिन जैसे ही मैं ब्लेड ला लगा के चेक करे हों तो बहुत ज़्यादा वाइब्रेट करे लग गे रिहिसे। तो फिर मैं हा जो है चाचा ला दे हों पूरा सब चीज ला कंप्लीट सेटअप करे के बाद, तो फिर चाचा जी हा ब्लेड ला चेंज करिस हे और हो गे समस्या के समाधान। तो समस्या भी होथे और समाधान भी होथे। फिर स्विच बोर्ड वगैरह तो सब लग ही गे रहिस हे। फिर ये हरे पंप, पंप ला भी लगा देंव और जो है पाइप ला जोड़ देंव और हो गे कूलर रेडी। कैसे लगिस कूलर बनाना, कमेंट करके बताओ। चलो अब घर चलथन। तो शाम हो चुके हे और मैं खाना बनाए के शुरू कर चुके हों। चावल तो बन ही चुके हे, ये दे। और आज मैं बनात हों मखना के सब्जी, जेला कद्दू भी बोले जाथे, पेठा भी बोले जाथे, कुम्हड़ा भी बोले जाथे छत्तीसगढ़ी में। तो देखो, ठीक है, अभी डाल दे हों मैं धनिया और डालत हों थोड़ा से पानी, काबर कि रसा वाला बनाना है तभी तो मज़ा आही। गैस के फ्लेम ला हाई कर दे हों मैं यहाँ, थोड़ा मिक्स कर दिया जाए, ओकर बाद ढक दिया जाए। ये देखो, रुद्राक्ष बंद कर दे हे, अब इसका कमाल दिखाया जाए। इसको ऐसे करके खींचूंगा, फिर ऐसे, ये देख कैसे खुलिस, है कि नहीं? रस्सी के कमाल। ये दी, अरे नहीं, हाँ, ये लगा रिहिस ना। कहाँ जाएगा बच्चा? कहाँ जाएगा? हाँ? कहाँ जाएगा? कहाँ रे यहाँ? कहाँ रे बाबू? कहाँ रे बालक? हाँ? खेलत तैसे लगथे। कहाँ जाएगा? हाँ? रुद्राक्ष? काला देखावत हे? छिपकिली? कहाँ है छिपकिली? कहाँ है बच्चा? हाँ? कहाँ है? मामा बोल तो रुद्राक्ष। बोलो तो मामा, मामा, मामा। फिर मामी बोल दे, मामी। ये दे। सब्जी को टेस्ट किया जाए। नमक और डालना है। चलो अब भोजन किया जाए। खाना लगा चुके हों। यहाँ पे है मूली और ये चे है एक पापड़ भी है रे, एला भी तले रहों थोड़ा से। देवी जी भी आ चुके हैं। कैसे लगत पापड़? तो बीच बीच में ना रुद्रो आवत रहिसे। क्या? रुद्राक्ष आइसे खोजत खोजत तोला, तार मतलब एक ठो पापड़ दे देंव, ठीक वाला। तार थोड़ा देर बाद अउ दे, अउ दे के आवत हे। अउ, अउ बोलता है। हाँ। जैसे ना ढूंढता है इस किचन में ना, डब्बों में रखता है, कहाँ है। चलो सब्जी को टेस्ट किया जाए। मुझे पसंद नहीं करता ना, मेरे को जब देखता है ना रुद्राक्ष, तो उसे चमकाता रहता है। बक, बक, ऐसे करके चमकाता है। फिर नहीं देखता ना, फिर ढूंढते ढूंढते यहाँ पे आ जाता है दरवाजा बंद करने के लिए। वो बंद करके भाग जाता है। मैं खोल देती हूँ। तो फिर से बंद करता है इसका। संगवारी हो, आज के वीडियो बस अतनी दूरिहा तक। वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक कर दो, शेयर कर दो, और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। काफी रात हो चुके हे, अतनी तक बस एडिटिंग करत हूँ।